श्रीगुरुभ्यो नमः। चिन्तामणि षट्पदी। द्विरदवदन विषयमरद वरद जयेश न शान्तवर सदन सदनवसादन दयया कुरु सादनमन्तरायस्य इन्दुकलाकलितालिकसालिकशुम्भत्कपोलपालियुग विकटस्फुटकटधाराधारोऽस्यस्य प्रपञ्चस्य वरपरसुपाशपाणे पणितपणायापणायितोऽसि यतः आरुह्य वज्रदन्तम् आखुं विदधासि विपदन्तम् लम्बोदरदूर्वासनशयद्धृतसामोदमोदकासनक शनकैरवलोकय मां यमान्तरायापहारि चारुदृशा आनन्दतुन्दिलाखिलवृन्दारकवृन्दवन्दिताङ्घ्रियुग सुखधृतदण्डरसालो नागजभालोऽतिभासि विभो अगणेयगुणेशात्मजचिन्तकचिन्तामणे गणेशान स्वचरणशरणं करुणावरुणालय देव पाहि मां दीनम् रुचिरवचोऽमृतरावोन्नीतान्नीतादिवं स्तुतिः स्फीता इति षट्पदी मदीया गणपतिपादाम्बुजे विशतु इति चिन्तामणि षट्पदी सम्पूर्णं शुभम्।